नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू एकदम फर्स्ट क्लास बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके भोजपुरी लव सॉन्ग आ बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी। मैं प्रेम के वर्णन बाटे आ गीत अगर बढ़िया से गा देतानी नया म्यूजिक बनवा के तो कहीं भी रउआ ई गाना के बजवा सकीले। एकदम साफ सुथरा गीत बाटे। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया गीत रुआ नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, मन पसंद के मीटर नहीं मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं है। रुआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के मीटर मिल जाए। काहे कि हम हर तरह के गीत लिखे नहीं, हिंदी में, भोजपुरी में, ट्रैक पर, नया सॉन्ग, कोनो प्रकार के गीत रुआ चाही बिल्कुल उचित चार्ज लागी। मीटर रुआ मन पसंद के मिली, चाहे सैड सॉन्ग होखे, लोकगीत होखे, रंगदारी सॉन्ग होखे, धोबी गीत, पूर्वी गीत, कोनो प्रकार के भक्ति भजन, जैसन गीत रुआ चाही बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और बता दिया चाहें कि रुआ अगर चैनल पर पहली बार आई लोग हैं तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के गीत देखी कैसे गाओ के बटे। अरे गजबे के रूप रची भेजली विधाता, जिंदगी भइलौ जिया रहे कि गजबे के रूप रची भेजले विधाता, जिंदगी भइलौ जिया रहे। आकारी कजरारी तोहर प्यारी रे नया नवा, लागिला बहरी जानमा रहे कि कारी कजरारी तोहर प्यारी रे नया नवा, लागिला बड़ी जानमा रहे। गजबे के रूप रची भेजले विधाता, जिंदगी भइलौ जिया रहे। हाँ गजबे के रूप रची भेजले विधाता, जिंदगी भइलौ जिया रहे। आकारी कजरारी तोहर प्यारी रे नया नवा, लागेला बड़ी जानमा रहे। कारी कजरारी तोहर प्यारी रे नया नवा, लागेला बड़ी जानमा रहे। तब भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल तो क्षमा चाहता नहीं। अगर ये गीत फुल संग लिखवावे के बा तब बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे के होके, चाहे नया म्यूजिक बनवावे के होके, कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आज चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में, तब तक लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।